which patient eligible for stem cell therapy? We expect benefits in most patients. The clinical data currently available suggests, and also from our own experience in Australia, suggests more than 90% of patients should experience at least a 50% reduction in pain. Something in the order of 65% of patients treated would experience more than 75% reduction in pain. Obviously, with that comes improvements in joint function and improvements in quality of life. The typical patient that we like to treat is the younger patient, somewhere between 45 and 65, with what we'd say a young patient with old joints, where they experience cartilage degeneration. It's clearly diagnosed. We see radiographically there is a reduction in the space between the joints or the bones, and you know, there's a focus on functional improvements. They're the kinds of patients we would like to treat. Now, how it work in the backache? One patient come and you ask you that we have a back pain. You start a stem therapy in backache disease? Patient selection criteria. Yes. Sure. In terms of back pain, although it is possible and there is some very early stage clinical evidence that it has potential in the treatment of, for example, degenerative disc disorder and other back problems, as an evidence-based clinic, we're more focused on where there is an abundance of evidence and safety profiles. So we're focusing more on the peripheral joints, not necessarily yet on the spine and back problems. Okay. Ashok, तव्हां जेका थेरेपी आहे इहा पाकिस्तान में इंट्रोड्यूस कराई आहे, का अस्पताल खोली अथव या अञा तव्हांजो इरादो आहे कुझु हिते को सिलसिलो कयो अथव या अञा तव्हां ईंदो को माण्हुनि खे हिते को इलाज जो तरीक़ो पेश कयो आहे तव्हां? साईं एक्चुअली इहो असांजो जेका टेक्नोलॉजी ट्रांसफर जो सिलसिलो हो उहो गुज़िरियल 3 सालनि खां ऑस्ट्रेलिया में हलंदो रहियो। उते त उन्हनि दुनिया ॾिसो तरक़ी पज़ीर मुल्कनि में अमेरिका या ब्रिटेन या आहे, पर असांजी ॻाल्हि था न, असां उनखे ट्रांसफर करण में 2 साल जो अरसो लॻायो उते। उन खां पोइ जनवरी 2018 में असां उनखे बाक़ाइदा फिज़िकली हिते एग्ज़िस्ट कयोसीं, माना हिते असां पंहिंजी क्लिनिक जेको आहे सो इस्टेब्लिश करणु शुरू कई। उन खां पोइ जेके इक्विपमेंट हुआ उहे इम्पोर्ट कयासीं, कई चाइना मां, इंग्लैंड मां, दुबई मां, अमेरिका मां, ऑस्ट्रेलिया मां मुख़्तलिफ़ इक्विपमेंट हिते ईंदा रहिया जिन खे काफ़ी टाइम लॻो। त जनवरी खां वठी हाणे असां उहा क्लिनिक जेका आहे कराची में ज़ियाउद्दीन जेका हॉस्पिटल आहे उनजे बिल्कुलु अपोज़िट असां ऑस्ट्रेलियन कराची स्टेम सेल ऑर्थोपेडिक क्लिनिक जे नाले सां उते इस्टेब्लिश कई आहे, जंहिंमें फंक्शन क्लिफ्टन में ज़ियाउद्दीन अस्पताल उते तव्हां पंहिंजो सेंटर खोलियो आहे। बिल्कुलु, जेकॾहिं को मरीज़ अचणु चाहे त अची सघे थो, तव्हां ही इज़ मोस्ट वेलकम, अची सघे थो, बिल्कुलु अची सघे थो। अच्छा ठीकु आहे, अची सघे थो, माना इहो तव्हां हिकिड़ो सिलसिलो अञा शुरू कयो आहे पर अञा इलाज अञा शुरू न कयो आहे? न साईं, बिल्कुलु असां मंडे खां हाणे जेको ईंदो सूमर खां असांजो बाक़ाइदे इलाज जो सिलसिलो मरीज़ तव्हां वटि अची सघंदा। अच्छा तौफ़ीक़ हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि हिन में अचे थी, जेको तव्हां चओ था सेल जेके मल्टीप्लाई कयूं था, हिकिड़ी सेल खे डिजनरेट करे उनखे हज़ारनि में लखनि में वठी था वञूं, इन प्रोसीजर में तव्हां ॿुधाईंदो या डीन ॿुधाईंदो हाउ यू डिजनरेट स्टेम सेल्स? Regenerate cells. How do we regenerate the stem cells or grow them in the laboratory? Yeah, well that's a good question, because that's what's unique about stem cells is they have the capacity to only once replicate. Stem cell put from body? Yeah, that's right. So we can obtain the fat tissue by what we call a mini lipo aspiration procedure. From that, on the same day, we can obtain regenerative cells. How many days in procedure? We'll inject the patient with the first lot of regenerative cells on the same day that they came in to get the tissue harvested. Then we can isolate the stem cells and grow them to high numbers. That's a unique quality of stem cells, is they can replicate, but we try to keep the total number of replications low so they maintain their healing capacity. What that allows for is then a repeat dose of stem cells and then a follow-up repeat dose at 6 months. What we've, from our experience in Australia, discovered is that that's the optimal treatment algorithm to obtain the best results in terms of patient outcomes. तव्हां थोरो इन में तव्हां बि थोरो उनखे ॿुधाइजो, मुंहिंजो सुवाल तव्हां ॾे बि वरी हुन बि थोरो वॾो कयो त जेकॾहिं हिकिड़ो सेल तव्हां खणो था त उन मां केतिरा सेल ठाहे था सघो? साईं बेसिकली
डीन आम माण्हुनि खे सम्झायो इहा ॻाल्हि। डीन जंहिं नमूने सां सम्झायो आहे उनखे जेकॾहिं पंहिंजी ॿोलीअ में अप्लाई कयूं त हीअं आहे त बेसिकली कैपेसिटी त हुनजी रीजनरेशन जी तमामु घणी आहे, पर असां उनखे लिमिट करे 40 खां 50 मिलियन ताईं आणियूं था। उनजो सबबु इहो आहे त उहे काफ़ी थियनि था त गोॾे में जेकॾहिं इंजेक्ट थियनि त गोॾे जो सूर बि घटिजी वेंदो ऐं उते कार्ट्रिज जेका आहे उन खे बि रीजनरेट करे सघिजे थो। पर हिन जो चवणु इहो आहे साइंसदाननि जो त जेकॾहिं तव्हां उनखे तमामु घणा रीजनरेट करे वेंदो त उन जी हीलिंग कैपेसिटी जेका आहे रिपेयर कैपेसिटी उहा घटिजी वेंदी। उनखे माना जीअं रबड़ खे इलास्टिक खे घणो कबो आहे डिघो त उनजा त इन जे करे हिननि उन जूं लिमिटेशन्स रखियूं आहिनि। त माना उनजो जवाबु इहो थियो त असांजी इहो प्रोटोकॉल इहो आहे त असां 30 खां 40 मिलियन ताईं हिकिड़ी धक में जेके असांजा स्टेम सेल्स आहिनि उनखां वधीक न कयूं, पोइ छाकाणि जो उहो सफिशिएंट थो थिए इंजेक्ट करण लाइ ऐं उन सां फ़ाइदो बि थी थो वञे। अच्छा इहो पर आउं थोरो उहो हिकिड़ो सेल न बल्कि 5 to 10 मिलियन सेल असीं जेको आहे सो लाइपोसेक्शन करियूं था। लिपिड मां हिकिड़ो सेल त नथो निकिरी सघे न, उहो त माना जॾहिं असीं लिपिड सक्शन थिए थी लाइपोसेक्शन थिए थी त उन में जेका असांजी 30 या 60 उन में तक़रीबन 5 to 10 मिलियन आहिनि, पर उन्हनि जो जेको सम्झो उनजी जेका पोटेंशियल आहे या उनजी जेका रीजनरेटिव आहे उहा थोरी एतिरी न आहे जेतिरी असीं उनखे छो असीं कल्चर सेंसिटिविटी करियूं था उन्हनि खे असीं अलॻि करियूं था। छो त उन में त 30 सीसी में फैट हूंदा, फैट सेल हूंदा, ॿिया सेल्स हूंदा, पर असां उनखे क्लियर करे उन में सम्झो त कुझु एंजाइम्स वग़ैरह उन में मिलाए जेके स्टेम सेल आहिनि 5 to 10 मिलियन उनखे अलॻि करे उन खे असीं कल्चर करे 50 ताईं पहुचायूं था। Dean, can be tell me about any man donate the stem cell, any patient, any other any donor donate patients any stem cell? No. We're not using donor stem cells. We're using the only stem cells from the patient. Same. Yeah, we call that autologous stem cell therapy. From a donor, the term used is allogeneic stem cells. There's a lot more research that needs to be done in terms of safety profiles, etc. But that work is being done. It's very early stages, and fortunately, some excellent teams in Australia are beginning those studies very soon. In you research in any donors cells? Do research? Not at the moment. No, not me. Not at the moment. Not me personally. Yeah, our colleagues are. इन ते मुंहिंजो जवाबु इहो थींदो थोरो सामाइन खे ॿुधाए छॾियो त जापान में ऐं कोरिया में तमामु घणो कमु पियो हले त ॿियनि डोनर्स जो कढी उनखे क्लियर करे, छाकाणि हक़ीक़त इहा आहे त जेकॾहिं तव्हां कंहिं यंग एथलेटिक जो स्टेम सेल कढो त उहो त वधीक पावरफुल हूंदो, तव्हांजो पंहिंजो जेको हूंदो थोरो कमज़ोर हूंदो, पर उन सां गॾोगॾु जेके आहिनि से रेगुलरिटी इन्वायरमेंट जेका आहे रेगुलरिटी एनवायरमेंट उहा सजेस्ट इहा थी करे हींअर त जेतिरो असां पंहिंजा सेल कढी विझी सघूं उन में बहितरी आहे जेसि ताईं उहा रिसर्च दुनिया में कंप्लीट थिए। उन में हुननि जो चवणु इहो आहे त ऑस्ट्रेलिया में कोई रिसर्चिस थियनि पियूं त जीअं डोनर सेल्स खे असां प्रोसेस करे विझी सघूं, जंहिंजो वॾो फ़ाइदो थींदो हक़ीक़त में। जंहिं ॾींहुं इहा टेक्नोलॉजी परमिट थी वई, फाइनलाइज़ थी वई त असां फोर फ्रंट ते हूंदासीं उन टेक्नोलॉजी, मतलब डोनर बि उन में शामिल थी वेंदो। हा, पर जंहिं ॾींहुं हिकिड़ो सवाल आयो आहे मूं वटि त हिकिड़े पेशेंट आहे उनजो जेका असां ॿांह भॼी पई आहे, उहा डिजनरेट बि थी आहे, उहा डेवलप थी आहे, पर उनखे ऑस्टियोपोरोसिस बि आहे, त छा फीमर जी त छा उनजी जेकॾहिं फीमर डैमेज थी आहे या ॿांह डैमेज थी आहे या वॾी लॉन्ग बोन जेका बि त उहा डिजनरेट बि थी आहे, पर उनखे ऑस्टियोपोरोसिस बि आहे या ऑस्टियो जेके असां आर्थराइटिस उहो बि आहे, त छा उनखे मरीज़ जो इन तरीक़े सां इन स्टेम सेल जे थ्रू का थेरेपी करे सघिजे थी? मां नथो सम्झां, पर अशोक साईं तव्हां हिन सवाल खे जवाबु ॾियो। साईं उहो अञा अर्ली स्टेजिस ते आहे ऐं उन में असां छो त मूं तव्हांखे लास्ट टाइम बि मां मैंशन कयो त अहिड़ी का असां रिसर्च या ईअं ई सम्झो त को प्रैक्टिस या असीं कंहिं ते उहा शइ नथा करणु चाहियूं, जेके प्रूवन शयूं आहिनि उहे ई असीं उन सेक्टर में ई असीं कमु करणु था चाहियूं। ऑपरेशन थी आहे पर उनजी बोन जेका आहे न उहा डेवलप न पई थिए, उहा पूरी मोरे न पई, सिंधी लफ़्ज़ में खणी त छा उन ते इहा अप्लाई करे सघिजे थी? पॉसिबिलिटी त स्टेम सेल जे तव्हां पंहिंजो खणी हणो था त नुक़सान त को कोन्हे, ठीकु, पर असां जेके रिसर्चिस या जेको प्रोडक्ट खणी आहियूं उन में सिर्फ़ु नीअं ई हुन जे लाइ, पर उन में हर्ज को कोन्हे। जेकॾहिं माण्हू करे
असांखे हींअर ताईं कोई एविडेंस न मिलियो What's the different bone grafting and stem cell, any surgery, shortening of bone, we use the stem cell? It's not mainstay practice currently, but there is the potential. Yes. I've observed some evidence of even severed fingers where a young man lost the tips of his fingers and he was treated with stem cell therapy inclusive of electrical stimulation, and they were in fact able to elongate his fingers, which is incredibly exciting. Yes. I think the cellular intelligence that's kept or maintained within these stem cells is incredibly exciting, and we're yet to fully tap into their medicinal properties. fully explore साईं हाँ, हा explore the करणो more पवंदो। we explore the more we realize फ़ाइदो the वठी सघिजे potential थो। तमामु घणो साईं तमामु अच्छा अशोक जेकॾहिं बोन ग्राफ्टिंग कयूं था जीअं फीमेल जी हाणे ॻाल्हि ज़िक्र हले पियो असांजो उनजो त छा उहा बोन हुनजी वधे कान थी मोरे कान थी या मतिलबु उहा अञा उनखे मिले कान थी या उनजो जॉइंट अञा सही नथो थिए त छा ॿिया कहिड़ा प्रोसीजर तव्हां ऑस्ट्रेलिया में रहिया आहियो तव्हां बि ॾिसो था छा त बोन ग्राफ्टिंग वग़ैरह करे उनखे बहितर करे सघिजे थो से बोन ग्राफ्टिंग त अलॻि हिकिड़ो procedure आहे। हिकिड़ो अलॻि प्रोसीजर आहे उनजो स्टेम सेल सां त को न पर को तरीक़े सां उन मरीज़ खे बचाए सघिजे ॾिसो उहो डॉक्टर डीन जेको आहे सो एक्सप्लेन कयो हा। त असां स्टेम सेल किथे बि यूज़ करे सघूं था एज़ ए रीजनरेटिव थेरापी हा। पर छो त असां फ़क़ति उन डोमेन ताईं महदूद आहियूं त असां उहा शइ न कंदासूं पर असां उहा शइ न तव्हां न कंदा पर थी सघे थो हा यस इट इज़ पॉसिबल उहो वरी ग्राफ्टिंग जा एक्सपर्ट्स आहिनि ठीकु आहे न साईं जिन जो कमु आहे उहे न ऑर्थोपेडिक सर्जन जेके ग्राफ्टिंग कनि था देयर आर नंबर ऑफ काफ़ी माण्हू आहिनि जिन इन में तमामु घणी इम्प्रूवमेंट्स कयूं कुझु असांजा ऑस्ट्रेलियन दोस्त बि how you diagnose that patient's need to stem cell therapy how you diagnose any investigation investigated that patient Yeah, absolutely. So the patient would typically present with pain and joint dysfunction. They would be screened. only and both assessed. joint yeah overall body Yeah, maybe other. Okay. It's very rare that Okay. a patient just has one dysfunctional Okay, joint. okay. In reality, we're dealing with human beings. So that would be first assessed by a general physician who would then refer them to our orthopedic specialists Okay. who would then approve them for stem cell therapy. Obviously, there are certain contraindications if the patient has active cancer within the past 12 months, if they're pregnant, if they're chronically immunosuppressed.